गोटे गाँ रे गोटे बुढ़ीटीए बुढ़ाटीए रहउतला गोटे खुदुराटीए रहउतला तांको गाँ रे से खुदुरा गोटे दिन आइला कहला नाइला गोटे गपरे कहनु कि कथा कोई बिलो नाटिया अजा थिले खांडू काटिया खंगा दर्शन पांडू हापरी खांडू इनकी कहलु कि से गप शुणी से खुदुरा पळैला तांकर घर को पळैलु कि कहला ना से आसे से बुढ़ा बुढ़ी की कहला बुढ़ी बुढ़ा कहला तापरे आर दिन से बुढ़ा लुचिकी ठेंगा धरिकी बच ठेंगा काटी धरिकी बच से खुदरा आइला बोला नाइला गोटे गपरे कहनु कि कथा कोई बिलो नाटिया अजा थिले खांटू काटिया ठेंगा दर्शन पांटू हापुरी खांडू से बुढ़ी और गोपड़े बुढ़ा जोगी गोइद्र गाड़ दे नहीं से ठंगड़े पके देला आ थरे से जो सरियला ना तापरे से बुढ़ा बोला ना अब झोल करे से बुढ़ी टा झोल करला से झोल करची से बुढ़ा नदी की पड़ेला जे तले से जल सरी गलो गिरी से टांगिना ठीके टाटिया ठीके चोड़ुआ ठीके सब थारे चाखी देला टिके गाड़ी सब तो चाखला आमे ना हेती ना राग होईची इन चाखी देलु गिरी से बिलेडे सब रे सारे से जंग मांस काटी गिरी से झोल करी गिरी रख दे से बुढ़ाइला ता सुनोनी बुढ़ी थोड़ जाएगी रे सोई बुढ़ाइला ता सुनोनी जे बड़ी खाइला से बिले मियां मियां बुढ़ी खाइला कुत्रा माछ पुड़ा खाइला जंग कौन लई होची एवडे पके रहन पके देला एवडा आधे से खाई गया ठकर बुढ़ी खाइला कुत्रा माछ पुड़ा खाइला जंग नींद कोइलु गिरी बुढ़ा बुढ़ी की गोटे ठेंगा पके देला बुढ़ी मरी गो हां उठी